सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो, सब्सक्राइब करो। जी हाँ संगवारी हो, हमर नवा चैनल रंगमंच ला सब्सक्राइब करो। संगवारी हो, जे तरह से हमर रंग हो 36 रंग चैनल है, उसने आप सबो बर एक मनोरंजन के चैनल जेकर नाम है रंगमंच। जी हाँ संगवारी हो, वो रंगमंच जहाँ मानस मंच के, लोक मंच के, हमर छत्तीसगढ़ी नाचा के वीडियो आप ला देखे सुने बर जरूर मिली, काबर कि आप मन बर हमर रंग हो 36 रंग चैनल में इसने मनोरंजन भरे वीडियो लात रहेन। और संगे संग अब आप मन बर एक और चैनल बना देहन जेकर नाम है रंगमंच। तो संगवारी हो, आप मन ला यही निवेदन करहूं कि अभी तक से हमर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो तुरते जा नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में हमर रंगमंच चैनल के लिंक ला दे दे हूं, वहां जाके तुरंत हमर रंगमंच चैनल ला सब्सक्राइब करो। और हाँ संगवारी हो, अपन संगवारी मन में घलो शेयर करे बर झन भुलाओ। तो मोला दो विदा, जय जोहार। का? हाँ, हमर गांव बराती आही? हाँ। ए माँ सुन ना, तैं तो बहुत बड़े खुशखबरी सुनाय हस मोला। तैं सुन ना माँ, का होगे? अपन सहेली मन ला बुला लेंव कही जी। काबर वो? घूमे ल जात हन तो घूमे नहीं जान, यही में बराती में नाचबो, कूदबो। बराती में नाचहू? हाँ। हत रे भकली कहीं के। बराती काकर आही जानथस बेटी? नहीं माँ, बता ना। बराती ते तोर आही सोनम। का बोलस माँ? का बोलथस? बराती मोर आही? नहीं माँ। तैं अइसे मजाक करत हस। हॉस्टल में रहिस तो एला मजाक करत हंव तो कइसे लगही, अइसे करके बोलत हस ना माँ? नहीं बेटी। सच्ची में बता ना माँ, मोर बराती तो नहीं आही ना माँ? सोनम। हाँ। वो दिन सगाई रिहिस ना दू चार दिन पहिली। हाँ। अब तोला पानी दे बर भेजे रहेंव, बड़े भांचा ल दे देबे कहिके। हाँ। वही लड़का बर तो तोर रिश्ता सही कर देन, अउ आज बराती घलो आहे बेटी। का? हाँ। वही लड़का मन हरे? हाँ बेटी। ए माँ। का होगे वो? तो मोला कइसे पता नहीं चलिस कि वही लड़का मन मोला देखे बर आही अउ वही मन मोला शादी करही अइसे करके? त का होगे बेटी, एक तो अभी बतात हंव, चल ना तैयार हो जा न दाई। त अभी बतात हंव, अइसे बोलथस, कइसे मैं मान लंव कि मोर शादी होही अइसे कहिके? मैं नहीं मानंव। नहीं मानस? जब मैं तोर महतारी बोलत हंव, तेला यकीन नहीं करत हस बेटी तैं हो? हाँ। चल बेटी, तैयार हो जा, चल दाई, चल, चल। का बोलथस माँ? कइसे चल, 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 अइसे बोलथस? कहीं गुड्डी गुड़िया खेले का? तुझे अभी बतात हस, अउ अभी चल, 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 शादी कर ले, अइसे कहीं कहत हस? मैं जान डारेंव सोनम, तोला एक भाखा पूछे बर भुला गेंव बेटी, तेकर बर तैं नाराज होत हस वो? मैं नाराज नहीं हंव। हाँ। मैं सीरियसली बोलत हंव, मैं शादी ला नहीं करंव त नहीं करंव। तैं कइसे गोठियाथस टूरी तैं हा रे? मैं ठीक गोठियात हंव। नहीं, त तोला ओकरे बाद कब पढ़ाय लिखाय हंव ओतके बाद? त का पढ़ाय लिखाय हस तो का मैं तुंहर मन के मर्जी से शादी करहूं, अइसे करके पढ़ाय हस मोला? चढ़ बढ़ के बात मत कर सोनम तैं हा। काबर बात नहीं करंव, काबर ने बात नहीं करंव? ए तो मोर जिंदगी के सवाल हे ना, एमे का मैं हर कोई लड़की आवाज उठाही? सोनम के बाबू। का होगे वो? टूरी काय कहत हे सुनत हस? सोनम का कहत? का कहत हे? हाँ? ये शादी ला मैं नहीं कर सकंव कहत हे। नहीं करंव कहत हे? हाँ। काबर नहीं करही? जा ना पूछबे। सोनम। हाँ पापा। कस बेटा, आज तोर शादी होय, तेल सब तेल चघने वाला हे ना आज तो। तेल चघने वाला हे? हाँ? काकर? तोर। मोर? हाँ? पापा, मोर नहीं चघे, चघही तो किसी और के चघही, पर मोर नहीं चढ़े। काबर? काबर बोलथस? मोला तो कोई पता नहीं हे ना। सोनम, मैं जबान दे चुके हंव, समझे? तो तैं जबान दे चुके हस? हाँ। तो कोन तोर सोनम बेटी हे? तेला जा, ओकर तैं तेल हरदी चघाबे। अच्छा। पर मोर नहीं, मैं नहीं चढ़ांव। अउ कोई दूसरा सोनम हे का? सोनम, मैं तोला छोटे से लेकर बड़े तक करेंव बेटी, आज पढ़ा लिखा शिक्षित बनायेंव। तो का शिक्षित बनाय हस तो का अइसे जेन लड़का धरा देबे, मैं उही लड़का बर चले जाहूं? सोनम, वो कोन हे जानथस वो लड़का? शिक्षक कर्मी हे, वो भी मास्टर हे, अउ अपन औलाद ला कोई गलत रास्ता में नहीं धरय बेटी, माँ बाप। आज तोर जिंदगी बनाय बर मैं दे हंव। तो मैं का बोले हंव कि मोर जिंदगी ला बर्बाद करत हव अइसे करके? पर वो लड़का ला ना मैं ठीक से जानत हंव, ना पहचानत हंव, मैं ओकर साथ में शादी नहीं करंव त नहीं करंव। काबर नहीं करस? तोला करल पड़ही। पापा। मैं जबान दे चुके हंव। तैं जबान दे चुके हस, तो महूं भी कोई ला जबान दे चुके हंव। अच्छा? हाँ। मतलब बाप से बढ़ के कोई दूसरा जबान दे तो वो बड़े हे। हाँ। मैं नहीं छोड़। सोनम, माँ बाप के लिहाज रखथस त बेटी, त तैयारी हो, चल जल्दी। सोनम के बाबू। काय? नोनी ल मैं समझात हंव गा। समझा। चल दई, तैयार हो जा बेटी, जल्दी चल। माँ, मैं एक बार नहीं तो बार बार बोले हंव कि मैं शादी नहीं करंव तो नहीं करंव। अभी से तैं मोला चुनरी ओढ़ाथस? तोर हिम्मत कैसे होइस मोला चुनरी ओढ़ाए के? बेटी, आज तक तैं अपन माँ से कभू ऊंची आवाज में बात नहीं करे बेटी। ऐसे का कारण हे सोनम जो शादी करे बर इनकार करत हस बेटी तैं हा? तैं सुनना चाहत हस? हाँ। सुन सकबे? बोल ना बेटी, का बात हे वो? सुनत हस? जे दिन तैं मोला ना 2000 रुपया दे के कॉलेज भेजे रहिस ना, हाँ। उही दिन एक शिवा नाम के लड़का मिले रहिस। ओला मैं दिलो जान से चाहत हूँ, ओकर बिगर मैं एक पल नहीं रह सकूँ। का? हाँ, ओकर वजह से मैं ये शादी ला ठुकरात हूँ। बना के क्यों बिगाड़ा रे, ये बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले। सोना, तैं का बोलथस बेटी तैं हा? मैं ठीक बात बोलत हँव माँ। तैं ऐसी बात करथस, घर में आए हे बराती बेटी, तैं इसने करबे तो तोर बाबूजी के मोर का इज्जत रह जाही बेटी? तो ओला तुमन जाना ना हो, मोला का हे? तुहर मन के इज्जत चाहे मिट्टी मिले चाहे धूल में मिले, ओकर से मोला कोई मतलब नहीं है। बेटी सोना, अपन माँ बाप के इज्जत बचाए बर वो लड़का ला भुलाए नहीं सकत। ए माँ, तैं अपन जबान संभाल के बात कर। वो लड़का भूल जा अइसे कहिथस, वो लड़का नहीं, मैं तुम दोनों भुला जाहूँ, पर वो लड़का नहीं भुला। माँ बाप से ये बात करथे। आज लड़का बड़े होगे, हमन माँ बाप झूठा होगे। तोला माँ बाप नहीं चाहिए, सिर्फ तो लड़का चाहिए। हाँ, सिर्फ मोला लड़का चाहिए, लड़का चाहिए, लड़का चाहिए। बात खत्म। सोनम, मैं तोर पिताजी हूँ, ये तोर माँ है। मैं तोर करा गिड़गिड़ा के हाथ फैलात बेटा, मोर लिहाज रख दे बेटा, इज्जत के सवाल बेटा। पापा, मैं कुछ नहीं सोचा, मोला तो सिर्फ लड़का चाहिए तो लड़का चाहिए, और मोला कुछ नहीं, सिर्फ लड़का चाहिए, बात खत्म। सोनम, लड़का तो कल के आय, माँ बाप तो हमेशा है, छोटे से लेकर बड़े तक करिस ना, तो आज माँ बाप तोला नहीं चाहिए। नहीं चाहिए। सोनम के बाबू, नोनी ला हाथ पाँव जोड़ के चल मना लेता जी, हमर मन के नाक कटा दे। सोनम, मैं तोर 10 अंगरी के बिनती करत हूँ बेटा, माँ बाप के लिहाज रख दे बेटा। एक गली में, बस्ती में का चेहरा देखा के काबिल रहो बेटा। चेहरा दिखाए के लायक रहस पापा, चाहे नहीं रहस, तैं तो मोला अतना जिद्दी करत हस ना, तो अब ए घर में मैं एक पल नहीं रहूँ, मैं छोड़ के जात हूँ, मैं जात हूँ। 9 महीना ले कोख म रख के, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे ता कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। दुख मा सुख मा कभू कभू झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। सोनम के बाबू। झन भूलो माँ बाप ला। मैं तोला एक ठो बात बोलों का सोनम के माँ। बोल बेटी, का बात हे? कहूँ इनकार नहीं तो करस ना? सोनम के माँ, हमन गाँव में चेहरा देखा काबिल नहीं हन वो। सुनत हस सोनम के माँ? हाँ, बोल ले जी। गांव में का चेहरा दिखाबे, एकर से कोनो जहर या फांसी लगा लेतेन का वो। सोनम के माँ, ये चुनरी में मोर बेटे के विदा करत रहे हो, ये चुनरी में मैं फांसी लगा लेता हूँ सोनम के माँ, मैं फांसी लगा लेता हूँ। ते सही बात बोलत हस जी। आज मैं गांव में घूम घूम के सास सास के सब ला बिहाव के नेवता ला देहूँ। जब गांव वाला मन जानही, तो हमर मन के थुआ थुआ हो जाही सोनम के बाबू। अभी तक ये गांव वाला मन कुछु ला नहीं जानत हे। ओकर से हमन फांसी लगा के अपन जान दे देबो तो हमन ला बदनामी ला देखे ला नहीं पड़ही सोनम के। ठीक है सोनम के माँ। चल फांसी लगा के आत्महत्या कर लेते, कम से कम ये गांव में अपन चेहरा दिखा के काबिल तो नहीं हों ना। कइसे कइसे जगना, रचे हस तैं संसार ला। हाय गा विधाता कोन पाही तोर पार। माँ, बाबूजी, माँ, बाबूजी। माँ, ये तुमन का करत हो माँ? बाबूजी। का ते दुखई चंडाली? अरे कम से कम हमू मन ला तो मरन दे हरिंचा। ए बाबूजी, अइसे काबर बोलत हस बाबूजी? ए माँ, ए तुमन का करत हव माँ? ए माँ, ए तुमन ला आज अचानक का होगे ए माँ? ए बाबूजी, अइसे काबर करत हव बाबूजी? का होगे? सुनना चाहत हस? हाँ बाबूजी। सुन बेटा, अगर तोर में क्षमता हे तो सुन। अउ हमन काबर मरना चाहत रहेन, तेला हमन जानथन। तोर दीदी कोई दूसरा लड़का ल चाहत रहिस, अउ वो लड़का ल धर के आज वो ए घर ला छोड़ के चल दिस बेटा। नहीं बाबूजी, अउ मोर घर में बरातिया हे तो का चेहरा दिखा काबिल हन का? नहीं बाबूजी, अइसे नहीं हो सके। ए माँ, तैं बता ना माँ, बाबूजी मजाक करत हे ना माँ? तोर बाबूजी सही बात बोला। नहीं माँ, नहीं, मोर दीदी तो पढ़े लिखे हवे, अउ वो अइसे करही? नहीं माँ, मैं नहीं मान सकंव। ए माँ, सही सही बता ना माँ। तोर बाबूजी बोलत हे ते बिल्कुल सही बात हे बेटी। अब हमन का कर बता ना बेटी, हमन ला मरे के सिवा कोई दूसरा रास्ता नहीं हे। ए माँ, दीदी घर छोड़ के चल दिस, त तुमन ला मरे के सिवाय दूसरा रास्ता अउ नहीं मिलिस। पर एक बार मोरो बारे में तो सोच लेते माँ कि तुम्हर मन के जाए के बाद मोर का होही। ये दुनिया बहुत बड़े बेटा। अरे तोर माँ बाप मर जाही, ये दुनिया में कहीं जी जाबे, कहीं जगह कम से कम दाना नहीं मिलही तो पसिया तो मिल सकथे, पसिया पी के तो जी सकथस, फिर जिंदगी तो चल सकथे बेटा, अपन इज्जत ला तो नहीं दिखा सकन ना। एकर सेती हमन छोड़त हन बेटा, अउ हमन हरिंचा मरन दे। नहीं बाबूजी, अइसे नहीं हो सके बाबूजी। काबर नहीं हो? ए बाबूजी, का मैं कुछ बोलंव बाबूजी? बोल। बाबूजी। बोल बेटा, बोल। दीदी ये घर छोड़ के चल दिस त का होगे बाबूजी? मोला दीदी की जगह में विदा कर देव बाबूजी। का? हाँ बाबूजी। बेटी पूना, ते कइसे बात करथस बेटी? तोर दीदी के गलती के सजा हमन तोला कइसे दे सकथन बेटी? तोर जिंदगी बर्बाद हो जाही बेटी। हाँ। नहीं माँ, अइसे नहीं होही माँ। पूनम, ते सच में अपन दीदी के जगह जाना चाहत हस बेटी? हाँ माँ। बेटी, मैं तो तोर सगे माँ होके हमेशा तोर से सौतेले व्यवहार करत रहेंव बेटी, लेकिन आज ते हमर मान सम्मान बचाए बर अपन जिंदगी ला बर्बाद करे बर तैयार हो जाथंव। अइसे काबर बोलत हस माँ? अउ माँ के ममता कभू सौतेली नइ होय माँ। अइसे मत बोल माँ। कतको दावा करे भले संसार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। ओ। काम आथे दुख सुख मा परिवार गा। वाह बेटी वाह, कम से कम अपन माँ बाप के तैं इज्जत रखेस। मोर दो झन लड़की रहिस, आज एक झन लड़की, सिर्फ पूनम मोर लिए वो मर गे, अउ मैं ओकर लिए मर गेंव। आज के बाद बेटी सिर्फ मैं एक लड़की हे, एक लड़की हे। पूनम के माँ। हाँ जी। बेटी ल घर धर ले अउ तैयारी कर, मोला शायद लगथे बराती पता करत हंव, आगे होही। कइसे विधाता गढ़े गढ़ना, गढ़ना। सगे बेटी होगे सगा पहुना। कहा जी समधी महाराज? हाँ समधी, जोहार ले समधी। जोहार ले, जोहार ले। ए, पापा! काय गा? अतका जुवार हो गे, हमन ला कम से कम 1 घंटा हो गे आए। हो गे, हो गे। आए? हाँ। त तोर समधी घर कम से कम चाय पानी नाश्ता वास्ता देतिन। अरे ओतको नहीं, ते एकाध बोझा पैरा लान के मढ़ा देतिन। त पेरा ल कइसे करते गा? आए? पेरा ला। भाई मस्त कुटुर कुटुर खात रहिथे। रे? कहीं पेरा ल खाही रे? आए? पेरा ल खाथे? त कुछ बैठतेन तो कम से कम साधन अच्छा, अच्छा, ले चल, ठीक हे बेटा। ये समधी महाराज। हाँ, समधी। 1 घंटा हो गे। बराती आ गे हन। आ गे हन। तो ले आओ, जल्दी करो, चलो। ले चल, चल बेटा, उठा, चल। उठो ना उठो मोरे दुल्हा। अरे, ते तो बस वो गौरी गौरा परघाय चालू कर दे हस। तो नहीं उठाऊं जी एला। उठाबे तो एकदम धीरे उठा, चल, ला बेटा, ला, चल। आ बेटा, आ, धीरे, वाह। कइसे के? नहीं गा, दुल्हा उठा के लाना तो धीरे धीरे। समधी महाराज। हाँ, समधी। ये दे गा, ये दे। पूनम के माँ, चल लाओ। बेटी पापा। पापा। काय गा? एला पहिन लो। वाह। एला धरा गा, ओला पहिराही। अरे। एला पहिना जी। वाह। कइसे हो गे से? हाँ, अच्छा, हाँ, एला, एला। सामने में ला लो। इधर आ जाओ। ओम गंगे जल समर्पयामि भ्यो नमः, मालकादि सुगंधानि संपत्तिगतान् समर्पयामि भ्यो नमः। कन्या पिता को बुलाओ। काबर बेटा? आए? काबर? कन्या को पिता के एक बाटल मंगाओ। अरे! महाराज बन गे हस, एक बाटल मंगाथे। ये आपसी मामला हे जजमान। ए समधी महाराज। हाँ समधी। चलो बिदागी करो भाई। हाँ। काबर टाइम होते जात हे जी। चल, चलो, चलो। समधी। मोरे अंगना के राजकुमारी, तोला जाना हे पर के दुआरी। बेटी। मोरे अंगना के राजकुमारी, तोला जाना हे पर के दुआरी। बाबूजी। समधी महाराज। हाँ समधी। ले, इही जगह ले हमला बिदा दे गो, हमन जावत हन भाई। देख समधी। हाँ। मोर बेटी तो कुछ पढ़े लिखे नहीं, लिखे नहीं है। अब सिखाना पढ़ाना आपकी बात है। सुनत हस समधी महाराज। हाँ समधी। आज के बेटी मन कोई सीख के नहीं आ रहा है, ये सब ला सिखाना पड़थे। हाँ समधी। तोर बेटी तो मोरो बेटी है जी। ऐसे मत सोचबे कि मोर बेटी आज सीखे नहीं, पढ़े नहीं, ये मत सोचबे। सब भगवान ऊपर वाला सब हल करे, ठीक है? ले, ठीक है सर। ले। चलो बेटा, चलो। ये चुचरू बेटा। ओए! आ बेटा। क्या है पापा? सुनत हस बेटा। हाँ। अब हमन तो घर जात हन बराती ले। हाँ। घर में पूरा एक काम कर पापा, गांव ले पूरा निमंत्रण दे हन। पूरा गांव भर पूरा हमर निमंत्रण हे। निमंत्रण हे। हाँ। तो मोला पहिली ला अघवाय लागही, जाय लागही, तब तो पूरा व्यवस्था करे लगही गा। अरे 50-60 किलो मुर्गा ले आन में कम से कम। तोर तो खवईच अउ पियईच के मारे मर जाबे नहीं सका। अउ सुन ना पापा। काय? तीन पेटी गोल कर देबे, अउ दू पेटी प्लेन के रही, एक पाकिट मसाला। तो मसाला ल कैसे करबे? अरे पूरा गांव भर के ला देना है तो मतलब डालबो ना। ये बेटा, ये पियई खवई नहीं चले। 50 कुंटल चिकन में कम से चल हटा, खवई। सादा शरबत पूरा देबो। अरे पूरा बस्ती के मन जाने की है। ले चल ठीक है बेटा, पूरा तैयारी करबो। खाबे नहीं देगा, ये कई बाप रहा, चिटपोट नहीं करा थे। सुनत हस, भांची मोर संग में जाही। नहीं, नहीं, नहीं। का बा? ये ला मैं पहुंचा दूं, ते निकल तो घर। ये दे गा, पेपर चलत हे गा। काकर? भांची के। काय पेपर चलत हे? तोर काय पेपर चलत हे? देख, अभी ऑनलाइन में ना पूरा पेपर चलत हे। हाँ गा, तो तोर एती आ, एती, एती आ। काय समधी? मैं का कहत हूँ? कैसे? मैं तोला पहुंचा दूं। नहीं जी। सुन ना, बाबूजी ले जान दे। नहीं, ममा संग जाहूं मैं, हाँ। अरे, काली ते कर दे भैया। अरे, जब वो जाहूं कहत हे, त तोला का बात मनाए, मुंह पर मनात हस? पापा, काय? समझे करो ना जी। हट! समझे वाला। ले समधी, फोन लगा के बात कर सकते। नहीं, फोन करबे अलग बात हरे, लेकिन ना मैं तोला काली पहुंचा दूं। ते हट, बस मुंह बंद करके रख। चल भाग, चल। चल, चल ममा। काय? अउ काय? पापा? काय रे? वो मैं भी वो ये दे रहे हो ना ओला? काय? वो ये दे रहे हो ना वो? काय समधी, नंबर दिस? गुटका, गुटका। वाह रे। ए समधी जात हो, पाँव परत समधी, अउ आबे हे घूमे बर? कैसी? अब तोर पेपर चलत हे का? हाँ। तो सुन ना। कैसी? का पेपर हे? मोर हा? हाँ। मोर हा पेपर हे कॉमर्स वाला जी। मोरो पेपर चलत हे जाना ता। समधी? हाँ। त तोर का पेपर हे जी? मोर हा तो दैनिक भास्कर हे। अच्छा। ओ देवत हस ते, हाँ? हाँ। हाँ। अब हमर पापा के हे ना देशबंधु हे। अउ तोर चल का हे? मामा। एकरा। ए चुचरू। ओए। सुन ना भाई। ए दहा ना। अउ सुन ना। काय? एकदम खुश लागत हस यार। ए सुन ना, अब शादी तो हो गे चुचरू। हाँ। लेकिन अब ना ते मोरे संग रबे। काय? ते मोरे संग रबे। अरे तोर बर बिहाव हो गे, मैं तोरे संग रहूं, त तोर डौकी काकर संग रही? अरे, उसने नहीं कहाथों पागल। उसने थोड़े कहाथों यार। कैसे? अब बर बिहाव हो गे। हाँ। संग में रबे तो कहीं साबुन सोडा खंगही, तेकर बर। जैसे साग सब्जी, टमाटर वगैरह। हाँ, ओकरे बर, तनी। बेहिचक रबे पड़े थे। हाँ। बाकी ना, ये ताई। का हो गे रे? ये दादा। अरे का हो गे? हाय। का हो गे? ये पप्पा रे। अरे का हो गे? भैया। हाँ। ये कमजोरी सब तोर ससुर घर के हे। हमर ससुर घर का हो गे तोला? इतना टाइम ले परघाई ने, टाइम ले बेटाइम खाना पीना हो गे ना। चल, चल, चल। ए, जा रे, जा, जा, जा। चल, जा, जा, जा। भैया। हाँ। खसक तो, खसक ना, खसक ना। का हो गे? वो पानी लेके आबे, मोला बैठन दा। चल, जा, जा, जा। चल सोनम, अब रास्ता कैसे कटही तो चल, सब चल दिन, हम ही मन चलथन, ठीक है? मोर पागा के कने के हाथ तोर हो गे जी। मोर पागा के कने के हाथ तोर हो गे जी। मैं तोर हो गे रानी, तैं मोर हो गे जी। मैं तोर हो गे रानी, तैं मोर हो गे जी। मोर पागा के कने के हाथ तोर हो गे जी। मोर पागा के कने के हाथ तोर हो गे जी। मैं तोर हो गे रानी, तैं मोर हो गे जी। मैं तोर हो गे रानी, तैं मोर हो गे जी। ए सोनम। का हे जी? ए दे हमर घर आ गेन जी। अब का बताओं, हमर घर तो ज्यादा परिवार नइ हे, तोर घर तोर दुआर, बढ़िया से दे आराम करत हँव मैं, हाँ। तेहा चाय पानी बना के ला, ठीक है? हाँ जी। ए ले जी पानी। पानी तो बहाना हे मात्र। एक बार गे रहेंव तब ओकर घर में देखे रहेंव, अब दुल्हन के रूप में कैसे दिखत होही? ए सोनम। का हे जी? एक बार घूंघट उठा के दिखा देते जी। नहीं जी, मोला लाज लगथे। अरे पगली, आज नहीं तोला काली दिखाना च पड़ही, एक बार दिखा देबे त का होही? नहीं जी, आप ही मन उठा के देख लो ना। मैं ही देख लूं का? हाँ जी। ए लड़की, ते सोनम के छोटे बहिनी हस ना? हाँ जी, मैं सोनम के छोटे बहिनी हरंव। अरे ते कैसे? अरे मैं तो तोर बड़े बहिनी ल पसंद करे रहेंव। ए नोनी, ए का मजाक हे रे? मजाक नहीं जी, यही तो सच हरे जी। अरे, कइसे सच हरे? ए, शादी बर बिहा ठट्ठा नहीं हो, एक बार के होथे। कहाँ हे सोनम ह? वो तो मैं नहीं जानव जी। का बोले? हाँ जी, सोनम दीदी कहाँ हे, ओला मोला पता नहीं हे जी। त ते कइसे आए हा? मैं तो आप मन के साथ में शादी करके आए हंव जी। हे भगवान, अतका बड़ा विश्वास। देखाए कोई अउ लड़की ला हे, अउ भेजे अउ कोई लड़की ला हे। ए लड़की, अरे मैं तोर बड़े बहनी ल पसंद करत रहेंव, अब भेजे तोला हे। ए, अभी भी कुछ नहीं बिगड़े, चुपचाप तोर घर निकल। नहीं जी, मैं यहाँ से नहीं जावंव जी। का बोले? हाँ जी, मैं तो आप मन के साथ में सात फेरा लेके आए हंव जी। अरे पागल, मैं तो तोला वही दिन रिजेक्ट कर दे रहेंव। मैं तोर बड़े बहनी ल पसंद करे रहेंव, जो पढ़े लिखे, कॉलेज करे हे अच्छा से। अरे मैं एक शिक्षक होके तोर सही लड़की ल अपनाहूँ? अरे मैं पागल हंव का? मैं तो आप मन के साथ में जिए मरे के वादा करे हंव जी। अरे ते करे हस तोर सेती, मोर सेती नहीं होय, ठीक हे? एक काम कर, चुपचाप अभी कुछु नहीं बिगड़े हे, मोर घर से निकल जा। नहीं जी, मैं ये घर से नहीं जावंव जी। का बोले? हाँ जी, अउ जीते जी तो ये घर से नहीं निकलंव जी। तो मर के निकल, पागल। प्यार से बोला, समझ नहीं आत हे। हे प्रभु, पसंद करे हंव अलग लड़की ला, भेजे कोई ला, अब मैं इसने अपना लूँ ला। अब प्यार से बोलत हंव, ते ढीठ काम करत हे। ऐसे मत करो जी। चल चुपचाप निकल, अभी निकल। मैं तोर पैर पड़त हंव जी, ऐसे मत करो। अरे हट! आदमी जेला पसंद करथे तेला अपनाथे। अरे तेला तो तोर घर जा रहेंव, वही दिन तोला मना कर दे रहेंव। अब प्यार से बोलत हंव, चुपचाप ते यहाँ से निकल जा। यहाँ से मत निकलो जी, मैं कहाँ जाऊँ यहाँ से? अरे ते कहीं जास, कहीं आस, लेकिन मोर घर से निकल। नहीं जी, ऐसे मत करो जी। का बोले? मैं आप मन के सामने हाथ जोड़त हंव, ऐसे मत करो जी। अगर ते घर ले नहीं निकलस ना, ले रहे रहे घर में, काकर होके रबे तेला देखथंव, मैं निकलत हंव। नहीं जी, आप मन मत जाओ। प्यार से बोला, समझ नहीं आत हे। पूरा जिंदगी बर्बाद करके रख दिया। देखा था, पसंद करे हंव कोई और लड़की ला, अब भेजे हे और कोई ला। चुपचाप निकल बोला, समझ नहीं आत हे। ऐसे मत करो जी। अरे हट! हे विधाता, ऐसे मैं कोन जनम म का पाप कर डारेंव, जेकर तैं मोला अतेक बड़ सजा देवत हस। मैं तो बस अपन माँ बाप के इज्जत रखे बर आए रहेंव, पर तैं कइसे मोर परीक्षा लेवत हस? अभी तो ये घर म आए मोला 1 घंटा भी नहीं होइस, फेर अतका बड़ सजा का बात के? हे विधाता, मोर ऐसी परीक्षा मत ले। तोर बेटी रोवत हावय मोर। दाई के अचरा ला मैं बने बने खोजत हावंव ना। सुरता म वो दाई, तोर बेटी रोवत हावय। ए, बाबू धनेश्वर, हमर सियान तोला पैसा दिस बाजा के। ले रे भैया, आज ले मोर कलझड़ फिरी। काबर? घर में मोर भाभी आ गे, मस्त खाना पीना बना के रखिस होही, अब मेरे को चलना चाहिए। अरे, त ये काबर रोवत हे भाई में? ए, सुनत हस भाभी? भाभी! कइसे? मैं जान डरेंव ये काबर रोवत तेला। बपली अभी नवा नवा हे ससुरार। एक तो संगी साथी ला छोड़ के आए हे। अब यहाँ कोनो नहीं। मैं जान डरेंव रोवत हे। सुनत हस भाभी? का ए जी? अरे, मैं रोवत काबर हस ते? रोवंव नहीं तो का करंव जी? तो सुन ना, कम से कम खड़े तो हो। ते काबर रोवत हस? देखत हस, ये गांव मन हमन ला का कही जानत हस? ये देख ले चुचरू घर के चाल ला। एक तो ओकर घर माईलोगन नहीं हे, अउ कोने करके लिया नहीं, नहीं त कोनो ला समझात नहीं हे कहीं। लेकिन समझाने वाला मैं होतेंव कोन? समझाने वाला तो भैया रहिस हे, लेकिन भैया कहाँ चलिस बता? वो तो मोला अरे समझाना चाहिए ना ओला। तोर भैया मोला झगरा करके घर ला छोड़ के चल दिस गा। का? हाँ। अब बोले कि मैं जब तक यहाँ रहूँ, वापिस लौट के नहीं आवे। भाभी, ये तो गलत बोलत हस भाभी। यदि भैया के इच्छा नहीं होतिस तो शादी नहीं होतिस, लेकिन शादी होए के बावजूद तोला कैसे मारपीट के छोड़ दिही भाभी? मैं सच बोलत हूँ जी। नहीं भाभी, ते गलत बोलत हस। मैं सही बोलत हूँ जी। लेकिन तोला मारिस तो मारिस काबर? अउ छोड़ के कैसे खुद भगा गे? काबर कि जेन लड़की ला तुम्हर भैया पसंद करे रहिस, हाँ। मैं ओकर छोटे बहिनी हरंव। वाह। क्या भावना, भगवान बनाने वाला एकदम बनाए हे एक नंबर के। यही बात ला मैं बोले।